श्रीललिता सहस्रनाम स्तोत्र प्रारंभ। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुज्यता उज्जद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपास्याढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूरा मज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागा सौगन्धिकलसत्कचा कुरुविन्दमणिश्रेणी कनक्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजा दलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभा मृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्या गृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मीपरीवाहा चलन्मीनावलोचना नवचम्पकपुष्पाभा नासादण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारी नासाभरणबासुरा कदम्बमञ्जरी क्लुप्तकर्णपूरमनोहरा ताटङ्कयुगलीभूता तपनोडुपमण्डला पद्मरागशिलादर्श्या परिभाविकपोलभू नवविद्रुमबिम्बश्री न्यक्कारिरदनच्छदा शुद्धविद्याङ्कुराकारा द्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदा समाकर्षद्दिगन्तरा निजसल्लापमाधुर्या विनिर्भस्थितकच्छपी मन्दस्मितप्रभापूरा मज्जत्कामेशमानसा अनाकलितसादृश्यां शुभकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कनकाङ्गदकेयूरा कमनीयभुजान्विता रत्नग्रैवेयचिन्ताकलोला मुक्ताफलान्विता कामेश्वरप्रेमरत्ना मणिप्रतिपनस्तनी नाभ्यालवालरोमाली लताफलकुचद्वयी लक्षरोमलताधारता समुन्नेयमध्यमा स्तनभारदलन्मज्जा पट्टबन्धवलित्रया अरुणारुणकौसुम्बा वस्त्रभास्वत्कटीतटी रत्नकिङ्किणिकारम्या रसनादामभूषिता कामेशज्ञातसौभाग्या मार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकारा जानुद्वयविराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्ता स्मरतूनाभजङ्गिका गूढगुल्फा कूर्मपृष्ठा जयिष्णुप्रपदान्विता नखदीदिति सञ्चन्ना नमज्जनतमोगुणा पदद्वयप्रभाजाला पराकृतसरोरुहा सिञ्जानमणिमञ्जीरा मण्डितश्रीपदाम्बुजा मराली मन्दगमना महालावण्यसेवदी सर्वारुणा नवज्जाङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुशृङ्गमध्यस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्गाता स्तूयमानात्मवैभवा बण्डासुरवधोद्युक्ता शक्तिसेना समन्विता सम्पत्करी समारूढा सिन्दूरव्रजसेविता अश्वारूढाधिष्ठिताश्वा कोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढा सर्वायुधपरिष्कृता गेयचक्ररथारूढा
మంత్రిని పరిసేవిత గిరిచక్రరథారూఢ దండనాద పురస్కృత జ్వాలామాలిని కాక్షిప్తవహ్ని ప్రాకారమజ్జగా బండ సైన్యవదోద్యుక్త శక్తి విక్రమహర్షిత నిత్యా పరాక్రమాటోప నిరీక్షణ సముత్సుకా బండపుత్ర వదోద్యుక్త బాలా విక్రమనందిత మంత్రిణ్యంబా విరచిత విషంగవదతోషిత విశుక్ర ప్రాణహరణ వారాహి వీర్యనందిత కామేశ్వర ముఖాలోక కల్పిత శ్రీ గణేశ్వర మహాగణేశ నిర్భిన్న విఘ్నయంత్ర ప్రహర్షిత బండాసురేంద్ర నిర్ముక్త శస్త్ర ప్రత్యస్త్రవర్షిణి करांगुली नकोत्पन्न नारायण दशाकृति महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धासुर सैनिका कामेश्वरास्त्र निर्दग्ध सबंडासुर शून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्तुत वैभवा हरनेत्राग्नि संदग्ध काम संजीवनौषधि श्रीमद्वाग्भवकूटैका स्वरूप मुख पंकजा कंठाद कटिपर्यंत मज्जकूट स्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्न कच्छदो भागधारिणी मूल मंत्रात्मिका मूलकूटत्रय कलेबरा कुलामृतैक रसिका कुल संकेत पालिनी कुलांगना कुलांतस्थ कौलिनी कुलयोगिनी अकुल समयांतस्थ समयाचार तत्परा मूलाधारैक निलया ब्रह्मग्रंथि विभेदिनी मणिपूरांतरुदिता विष्णुग्रंथि विभेदिनी आज्ञाचक्रांतरालस्था रुद्रग्रंथि विभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तटिल्लता समरुचि षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्ति कुंडलिनी विसतंतु तनीयसी भवानी भावनागम्या भवारण्य कुटारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्त सौभाग्यदायिनी भक्तप्रिया भक्तिगम्या भक्तिवस्या भयापहा शाम्भवी शारदा राज्या सर्वाणी शर्मदायिनी श्यांकरी श्रीकरी साध्वी शरच्चंद्र निबानना स्यातोदरी शांतिमती निराधारा निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवज्जा निरंतरा निष्कारणा निष्कलंका निरुपाधिर्निरीश्वरा नीरागा रागमदना निर्मदा मदनासिनी निश्चिंता निरहंकारा निर्मोहा मोहनासिनी निर्ममा ममता हंत्री निष्पापा पापनासिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनासिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनासिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनासिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरच्चया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहंत्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचार शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमंत्रस्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारती महाभोगा महैश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगीश्वरेश्वरी
महातंत्र महामंत्र महायंत्र महासना महायागक्रमाराज्य महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्प महातांडवसाक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुरसुंदरी चतुष्षष्ट्युपचाराज्या चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेविता मनुविद्या चंद्रविद्या चंद्रमंडलमज्जगा चारुरूपा चारुहासा चारुचंद्रकलाधरा चराचर जगन्नाथ चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मरागसमप्रभा पंचप्रेतासनासीना पंचब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानंद विज्ञानगणरूपिणी ज्ञानज्ञातृध्येयरूपा धर्माधर्मविवर्जिता विश्वरूपा जागरिणी स्वपन्ती तैजसात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंदरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोदानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचकृत्यपरायणा भानुमण्डलमध्यस्थ भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्ना विपन्न भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपात् आ ब्रह्मकीट जननी वर्णाश्रम विदायिनी निजाज्ञारूप निगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रुतिसीमंत सिंदूरीकृत पादाब्जधूलिका सकलागम संदोहा सुक्ति संपुट मौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अंबिका नादिनिधना हरिब्रह्मेन्द्र सेविता नारायणी नादरूपा नामरूप विवर्जिता ह्रींकारी ह्रीमती हृद्या हेयोपादेयवर्जिता राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना रंजनी रमणी रस्या रनत्किंकिनी मेखला रमा राकेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नि रामा रमणलंपटा काम्या कामकलारूपा कदम्ब कुसुमप्रिया कल्याणी जगती कंदा करुणा रससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेसी क्षेत्र क्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धि विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समर्चिता विजया विमला वंद्या वंदारु जनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपास्य विमोचनी संहृता शेषपाषण्डा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्निसंतप्ता समाह्लादन चंद्रिका तरुणी तापसाराज्या तनुमज्जा तमोपहा चितिस्तत्पदलक्ष्याद्धा चिदेकरसरूपिणी स्वात्मानन्दलवीभूता ब्रह्माज्यानन्दसन्तति परा प्रत्यक्षितिरूपा पश्यन्ती परदेवता मज्जमा वैखरीरूपा भक्तमानसहंसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृंगाररस संपूर्णा जया जालंधरस्थिता वोज्जानपीठ निलया बिंदुमण्डलवासिनी रहोयागक्रमाराज्या रहस्तर्पणतर्पिता सद्यः प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडङ्गदेवता युक्ता षड्गुण्यपरिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकण्ठार्धशरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेशनयना कुमुदाह्लादकौमुदी
భక్తహార్దతమో భేద భానుమద్భాను సంతతి శివదూతి శివారాజ్య శివమూర్తి శివంకరి శివప్రియ శివపరా శిష్టేష్ట శిష్టపూజిత అప్రమేయ స్వప్రకాశ మనోవాచామగోచర చిచ్చక్తిశ్చేతనారూప జడశక్తిర్జడాత్మిక గాయత్రీ వ్యాహృతి సంధ్యా ద్విజబృందనిషేవిత తత్వాసన తత్వమయీ పంచకోశాంతరస్థిత నిస్సీమ మహిమా నిత్య యౌవన మదశాలిని మదగూర్ణిత రక్తాక్షి మదపాటల గండభు చందన ద్రవ దిగ్ధాంగి చాంపేయ కుసుమ ప్రియా కుశల కోమలాకార కురుకుల్ల కులేశ్వరి కులకుండాలయ కౌల మార్గ తత్పర సేవిత కుమార గణనాదాంబ తుష్టి పుష్టిర్మతిర్ధృతి శాంతి స్వస్తిమతి కాంతిర్నందిని విఘ్ననాశిని తేజోవతి త్రినయన లోలాక్షి కామరూపిణి మాలిని హంసిని మాతా మలయాచలవాసిని సుముఖీ నలిని శుభ్రు శోభనా సురనాయికా కాలకంఠీ కాంతిమతి క్షోభిని సూక్ష్మరూపిణి వజ్రేశ్వరి వామదేవి వయోవస్థా వివర్జిత సిద్ధేశ్వరి సిద్ధ విద్యా సిద్ధమాతా యశస్విని విశుద్ధి చక్ర నిలయ రక్తవర్ణ త్రిలోచన కట్వాంగాది ప్రహరణ వదనైక సమన్విత పాయసాన్న ప్రియా త్వక్స్థా పశులోక భయంకరి అమృతాది మహాశక్తి సంవృత డాకినీశ్వరి అనాహతాబ్జ నిలయ శ్యామాభా వదనద్వయ దంశ్రోజ్వల క్షమాలాది ధరారుధిర సంస్థిత కాలరాత్ర్యాది శక్చౌగావృత స్నిగ్ధౌదన ప్రియా మహావీరేంద్ర వరదారాకిన్యంబా స్వరూపిణి మణిపూరాబ్జ నిలయ వదనత్రయ సంయుత వజ్రాదికాయుధోపేత డామర్యాదిభిరావృత రక్తవర్ణ మాంసనిష్ట గుడాన్న ప్రీత మానస సమస్త భక్త సుఖదా లాకిన్యంబా స్వరూపిణి స్వాదిష్టానాంబుజగత చతుర్వక్త్ర మనోహర శూలాజాయుధ సంపన్న పీతవర్ణాతి గర్విత మేధోనిష్ట మధుప్రీత బందిన్యాది సమన్విత దజ్జన్నాసక్త హృదయ డాకిని రూపధారిణి మూలాధారాంబుజారూఢ పంచవక్త్రాస్తి సంస్థిత అంకుశాది ప్రహరణ వరదాది నిషేవిత ముద్గౌదనాసక్త చిత్తా సాకిన్యంబా స్వరూపిణి ఆజ్ఞాచక్రాబ్జ నిలయ శుక్లవర్ణ షడానన మజ్జా సంస్థ హంసవతి ముఖ్యశక్తి సమన్విత హరిద్రాన్నైక రసికా హాకిని రూపధారిణి సహస్రదళ పద్మస్థ సర్వవర్ణోపశోభిత సర్వాయుధధరా శుక్ల సంస్థిత సర్వతోముఖి సర్వౌదన ప్రీత చిత్తా యాకిన్యంబా స్వరూపిణి స్వాహా స్వదా మతిర్మేధా శృతి స్మృతిరనుత్తమ పుణ్యకీర్తి పుణ్యలభ్య పుణ్యశ్రవణ కీర్తన పులోమజాచిత బంధమోచని బంధురాలక విమర్శ రూపిణి విద్యా వియదాది జగత్ప్రసూ సర్వవ్యాధి ప్రశమని సర్వమృత్యు నివారిణి అగ్రగణ్య చించరూప కలికల్మషనాశిని కాచాయని కాళహంత్రి కమలాక్ష నిషేవిత తాంబూలపూరిత ముఖీ దాడిని కుసుమప్రభ మృగాక్షి మోహిని ముఖ్యా మృడాని మిత్రరూపిణి నిత్యతృప్త భక్త నిధిర్నియంత్రి నిఖిలేశ్వరి మైత్ర్యాది వాసనాలభ్య మహాప్రలయ సాక్షిణి పరాశక్తి పరానిష్ట ప్రజ్ఞాన గణరూపిణి మాద్వీపానాలసామత్త మాతృకా వర్ణరూపిణి మహాకైలాస నిలయ మృణాల మృదుదోర్లత మహానీయ దయామూర్తిర్మహాసామ్రాజ్యశాలిని ఆత్మవిద్యా మహావిద్యా శ్రీవిద్యా కామసేవిత శ్రీ షోడశాక్షరీ విద్యా త్రికూట కామకోటిక కటాక్ష కింకరీభూత కమలాకోటి సేవిత శిరస్థిత చంద్రనిభా పాలస్తేంద్రధనుప్రభా హృదయస్థ రవిప్రఖ్యా త్రికోణాంతరదీపిక దాక్షాయణి దైత్యహంత్రి దక్షయజ్ఞ వినాశిని ధరాందోళిత దీర్ఘాక్షి దర్హాసోజ్వలన్ముఖి
गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गुहजन्मभू देवेशी दण्डनीतिस्था दहराकाशरूपिणी प्रतिपन्मुच्चराकान्ता तिदिमण्डलपूजिता कलात्मिका कलानादा काव्यालाप विनोदिनी सचामर रमावाणी सव्यदक्षिणसेविता आदिशक्तिरमेयात्मा परमा पावनाकृति अनेककोटि ब्रह्माण्ड जननी दिव्य विग्रहं क्लींकारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्तिस्त्रिदशेश्वरी त्र्यक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वागदीश्वरी ज्ञानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रहां सर्ववेदान्तसंवेद्या सच्चानन्दस्वरूपिणी लोपामुद्रार्चिता लीला क्लुप्त ब्रह्माण्डमण्डला अदृश्या दृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता योगिनी योगदा योग्या योगानन्दा युगन्धरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्तिरजा जैत्री लोकयात्रा विदायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्यस्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानन्दा बलिप्रिया भाषारूपा बृहस्सेना भावा भावविवर्जिता सुखाराज्या शुभकरी शोभना सुलभागति राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजत्कृपा राजपीठ निवेशित निजाश्रिता राज्यलक्ष्मी कोशनादा चतुरंग बलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंदा सागरमेकला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशंकरी सर्वार्धदात्री सावित्री सच्चिदानंदरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्यरूपिणी सर्वोपाधि विनिर्मुक्ता सदाशिवपतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडलरूपिणी कुलोत्तीर्णा बगाराज्या माया मधुमती मही गणांबा गुह्यकाराज्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेसी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादि समाराज्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानंदकलिका प्रेमरूपा प्रियंकरी नामपारायण प्रीता नंदी विद्या नटेश्वरी मिज्जा जगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जा रंबादि वंदिता भवदा वसुधा वृष्टि पापारण्यदवानला दौर्भाग्यतूल वातूला जराद्वांतर विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्त चित्तकेकि गना गना रोग पर्वत दंबोलिर्मृत्युदारु कुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महासेना अपर्णा चंडिका चंडमुंडा सुरनिषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्र्यंबका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृति ओजोवती द्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराज्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया महती मेरुनिलया मंदार कुसुमप्रिया वीराराज्या विराड्रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरवा राज्या मंत्रिणी न्यस्तराज्यतु त्रिपुरेशी जयसेना निस्त्रैगुण्या परापरा सत्यज्ञानानंदरूपा सामरस्य परायणा कपद्दिनी कलामाला कामदुःखामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रससेवदी पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योति परन्नामा परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहंत्री परमंत्र विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनिमानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वांतर्यामिनी सती
ब्रह्माणि ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचंडाग्ना प्रतिष्ठा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठरूपिणी विशृंखला विविक्तस्था वीरमाता वियत्प्रसू मुकुंदा मुक्तिनिलया मूल विग्रहरूपिणी भावज्ञा भवरोगग्नि भवचक्र प्रवर्तिनी छंदसारा शास्त्रसारा मंत्रसारा तलोदरी उदार कीर्तिरुद्धाम वैभवा वर्णरूपिणी जन्म मृत्यु जरा तप्ता जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिषदुद्गुष्टा स्यांचतीत कलात्मिका गंभीरा गगनांतस्था गर्विता गानलोलुपा कल्पना रहिता काष्ठा कांता कांता अर्धविग्रहा कार्यकारण निर्मुक्ता कामकेलितरंगिता कनत्कनकताटंका लीला विग्रहधारिणी अजाक्षय विनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराज्या बहिर्मुख सुदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंब स्वात्मा रामा सुधाश्रुति संसार पंक निर्मग्न समुद्धरण पंडिता यज्ञ प्रिया यज्ञकर्त्री यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनिर्योनि निलया कूटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठीप्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञान कलना कल्या विदग्धा बैन्दवासना तत्वादिका तत्वमयी तत्वमर्धस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदाशिव कुटुंबिनी सव्याप सव्य मार्गस्था सर्वापद्वि निवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्याज्ञ समाराज्या चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणा राज्या धरस्मेर मुकांबुजा कौलिनी केवलानर्गा कैवल्य पददायिनी स्तोत्र प्रिया स्तुतिमती श्रुति संस्तुत वैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञ प्रिया पंचप्रेत मंचादिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी धराधर सुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका बंधुक कुसुम प्रख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्यच्चन प्रीता शोभना शुद्धमानसा बिंदुतर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्रा समाराज्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेय स्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंडेशी त्रिगुणांबा त्रिकोणगा अनगाद्भुत चारित्रा वांछितार्थप्रदायिनी अभ्यासातिशय ज्ञाता षडद्वातीतरूपिणी अव्याज करुणामूर्तिरज्ञानद्वान्त दीपिका आबाल गोप विदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्रीचक्रराज निलया श्रीमत्त्रिपुर सुंदरी श्री शिवा शिवशक्त्यैक्य रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्या नाम्नां सहस्रकं जगु इति श्री ब्रह्मांड पुराणे उत्तरखंडे श्री हयग्रीवागस्त्य संवादे श्री ललिता रहस्य नाम सहस्र स्तोत्र कथनं नाम द्वितीयोऽध्याय फलश्रुति देवी दशनाम स्तोत्रमु गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशां गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशां गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशां
गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशां गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा।